कराई लगो सनवाए भैया त शिवा के गुरु बनाइला। कराई लगो सनवाए दीदी त शिवा के गुरु बनाइला। सभी लोग मीठा मीठा ताली बजाते रहेंगे। कराई लगो सनवाए भैया त शिवा के गुरु बनाइला। अंगूर के रस को जूस कहते हैं, अंगूर के रस को जूस कहते हैं। और भजन में तालियां ना बजाए उसे कंजूस कहते हैं। इस भजन में जोरदार तालियां बजनी चाहिए। भैया हरिंदर जी के तीन गो विधानावा, भैया हरिंदर जी के तीन गो विधानावा। पहला में दया मंगिया, दूसरा में चारा चार। भैया हरिंदर जी के तीन गो विधानावा, पहला में दया मंगिया, दूसरा में चारा चार। गुरु नमन करिहाए भैया, गुरु नमन करिहाए भैया त शिवा के गुरु बनाइला। ए गुरु नमन करिहाए दीदी त शिवा के गुरु बनाइला। कराई लगो सनवाए दीदी, कराई लगो सनवाए भैया त शिवा के गुरु बनाइला। और साहब श्री हरेंद्रानंद बोले हैं, आप कहीं भी रहिए तीन सूत्र का पालन करते रहिए। गाँव में तू रहा चाहे शहर तू रहा, गाँव में तू रहा चाहे शहर तू रहा, भैया हरिंदर जी के पतना भुलाइहा। गाँव में तू रहा चाहे शहर तू रहा, दीदी नीलाम जी के साथ तू भैया। हथवा में बांधी कंगनवा, हथवा में बांधी कंगनवा त भैया के मानिला कहनवा। कराई लगो सनाए भैया त शिवा के गुरु बनाइला। कराई लगो सनाए भैया त शिवा के गुरु बनाइला। कराई लगो सनवाए भैया त शिवा के गुरु बनाइला।